छुनुर छुनुर पैरी बाजे रे गोरी, जियरा म जले चुरी। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। ए हरे शिकार अउ साइकिल अउ बाल्टी में हे दवाई, ठीक है। ओकर बाद हेलो गाइस, कम ऑन एवरीबॉडी, ए हरे कुदारी, त हमन आज जावत हन दवाई छिते ला। त अब देख सकथो संगवारी हो, मैं ह पूरा अपन यंत्र ल धर के तैयार हो गया हूँ, मैं जावत हूँ चंद्रमा में। अब मैं ह घर से प्रस्थान कर चुके हूँ संगवारी हो खेत जाए बर। त देख सकथो कितना अच्छा प्राकृतिक नजारा है, एकदम खाटी टाइप से। सुन ले वो सुन ले तै सुन जवारा। मजा नहीं आ रहा है। अब मैं ह फाइनली खेत में आ गया हूँ संगवारी हो। अब मैं ह धीरे धीरे जावत हूँ, काबर कि थोड़ा दूर में हमर खेत हावे, ओकर बाद दवाई ल छींचे के स्टार्ट करूँ। त लड़का मन जरूर देखू निंदा ला सकला कैसे मारथे तेला, ठीक है। इधर लंडा। ये फंस गया सीएम। वो सांप आगे रहिस संगवारी हो, आगू में तेकर सेती हरे। ये तो मैं ह सांप अउ केकरा फेकरा ल डर रहूं, मैं ह इसने धर के फेंक देथों। हाँ। त सबसे पहली जे जगह पानी देखी, वो जगह पानी ल डूम लेना है संगवारी हो, सीकर में डाले बर। पहली स्टेप, सीकर में कम से कम आधा बाल्टी पानी भरना है। आधा बाल्टी पानी ल भरे के बाद ओमे डालना है दवा ला। वो दवा ल एकदम ध्यान से डालहू, मुँह उम नहीं जाना चाहिए, नहीं त भगवान घर ऊपर तीर रेंग दो, बता दे हूँ भाई, मैं बिल्कुल ही साफ से, ठीक है। हाँ, त दवाई मन ला लिख के दे रथे या फिर बता के दे रथे संगवारी हो कि कतना कतना दवा ला अउ कतना कतना ml डालना है तेला, ओकर हिसाब से आप मन अलग अलग दवाई आथे त अलग अलग डाल सकथो, कतना कतना बोले रथे ओला, ठीक है। त एला बोले रहिस मोला 15 ml, त 15 ml डालत हूँ। अब 15 ml डला गे संगवारी हो। अब ओकर बाद आधा बाल्टी पानी भरे रहे ना, ओला ना पूरा फुल कर देबो, मतलब अच्छा से मिला लेना है, फुल वो करबो तानो अपने आप मिल। काय, अब देख सकथो, अब मैं पूरा रेडी हूँ, अब खेत में पूरा दवाई ल मारहूँ। तो फिर आज के व्लॉग यहीं तक रही संगवारी हो, अउ मिलथन नेक्स्ट व्लॉग में। तब तक लिए अपन आशीर्वाद, मया, दया जो भी है सब ला बनाए रखू।